जय सेवालाल। तम देखरेछो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आपणे गोरमाटीमा एक powerful leader MLC Ramulu नायक सार तमने सेन मालम छ। एमएलसी रामुल नायक सार कतराईको दाड़ेर राजकीयमा रेताणीन हनुच आपणे तेलंगाणा, प्रत्येक तेलंगाणा आवणो करन कतो केसीआरेर लार 14 वरस लार रेताणीन हनु काम किदो करन केताणीन एमएलसी रामुल नायक सारेन एमएलसी पदवी दिने ते। पदवी दिने जेर पच रामुल नायक सार हमार गोरमाटीर प्रॉब्लम से ये छ वो छ करन केताणीन गवर्नमेंटेर दृष्टिन ले जातो तो। हनुच हमार जनाबा धामाशा प्रकारंगा हमार हमनेन रिजर्वेशन रेवणु करन केताणीन गवर्नमेंटेर दृष्टिन लेगो। ओर साथो साथ हैदराबादेर माई बंजारा हिल्सेर माई बंजारा भवन, ई बंजारा भवन भांदनु करन कतो एमएलसी रामुल नायक सारेरच कारणम। बंजारा भवनेन ढाई रेताणीन भंदायस कतो घणो कतो घणो ग्रेट। ओर साथो साथ हमार गोरमाटी वाळे घणे कतो घणे पुर छ, हमार माय भी महाराज लोग छ, बामणेन काम करच, उंदेर अगरबत्तीन को, पूजान को, उंदेर उंदेन बाय देवणु करन केताणीन धूप दीप नैवेद्यम स्कीम भी अमल कराय। पछी हमार गोरमाटीर माई सेवालाल महाराज हमार भगवान छ, सेवालाल महाराजेर जयंतीन अधिकारिकंगा करनु, सेवालाल महाराजेर जयंतीन सेलवु दिनंगा प्रकटिंचनु करन केताणीन कोई भी प्रभुत्वमेर दृष्टिन लेगो। हनुच तांडा ग्राम पंचायती, तांडेर हमार तांडेमा हमारो राज रेणु करन केताणीन तांडा ग्राम पंचायती भी कराय। हनुच प्रत्येकंगा आपणे गोरमाटीमा एक फेस्टिवल छ, तमने सेन मालम छ। फेस्टिवल कतो मामूल फेस्टिवल कोनी, तीज। आज तीज फेस्टिवलेर दाड़ भी हमार गोरमाटीमा हमनेन सेलवु देणु हनु करन केताणीन पूरा प्रचार करताणीन आंगोच। रामुल नायक सार तांडो रेद, गाम रेद, कांई भी रेद, कत्ती भी कांई प्रॉब्लम से सॉल्व करे सारू प्रत्येकंगा तांडो गाम से फर फरताणीन उंदेर प्रॉब्लम से गवर्नमेंटेर दृष्टिन लेगो। वजी उंदेर प्रॉब्लम से केसीआरेन विवरिंचताणीन हमार प्रॉब्लम से ई छ, ऊ छ करन केताणीन केसीआर ढैरेन कराय। पण इन केसीआर अतरा नमताणीन अतरा काम कररो तो प्रभुत्वम ओन मोसम करनाकी। आपणे गोरमाटीर अतरा अतरा समस्या लेजारो करन केताणीन रामुल नायक सारेन अतरा गलम विप्पी आंग जारो करन केताणीन एमएलसी पदवी माईती डिस्क्वालिफाई करनाकी, ओन सस्पेंड करनाकी। हनुच आपणे एमएलसी रामुल नायक सार आपणे तेलंगाणा कतो तेलंगाणा कोनी, महाराष्ट्र रेद, कर्नाटक रेद, कत्ती भी कांई मोटी मोटी मीटिंग छ करन कतो वो मीटिंगेम हाजर रेताणीन आपणे गोरमाटी वाळे हनु रेणु, हनु रेणु करन केताणीन आची आची स्पीच देताणीन आचो गोरुन जगायर प्रयत्न किदो। हनुच तांडो तांडो फरन, गाम फरन, अतरा किदो तोय भी रामुल नायक सारेन कांई चेंज वेगी। आज जातेर गुरिंची अतरा कष्टा कररो, प्रोफेसरलेर समस्याल भी से सॉल्व किदो, वजी प्रति समस्याल हनु ई कररो करन केताणीन, ओन दृष्टिम घालेताणीन आज अब्बच हनु कररोच करन कतो आंग आंग घणो कतो घणो प्रॉब्लम से लावच, वजी गोरमाटी वाळे आंग बढ़ जावच करन केताणीन रामुल नायक सारेन दृष्टिम घालेताणीन ओन डिस्क्वालिफाई करनाके एमएलसी पदवीती। आज तेलंगाणा वाळे वजी कांई करन कतो दुसरे दुसरे लीडर छ, कांई कतो दुसरे एमपी, एमएलएलु सेच छ पण इन वो कुणसी भी समस्या ले जायनी, उंदेर पेट वो भरलेरे करन केताणीन, कांई भी कोई कांई के कतो गोरेलेन मुंडी हला देताणीन, हूँ हूँ केदस पण इन कुणसी प्रॉब्लम से सॉल्व करेनी करन केताणीन दुसरे से मोटे मोटे लीडर केते ते, पण इन अस्सो लीडर मात्रम कोई आयनी। अजी रामुल नायक सार अजी आंग आवणु करन केताणीन दुसरे भी से केरे ते। अब रामुल नायक सारेन भगवान सेवालाल महाराज, रामराव बापू मर्यामार आशीर्वादेती ओन अजी राजकीयमेम लाणो, वजी आपणे गोरमाटीर से प्रॉब्लम से सॉल्व कररो जको असे लीडरेन आंग लाताणीन आंग भविष्यत दतो अजी आपण डेवलप वाचा करन केतो हुयो। म तमार जादव सीनू नायक। धन्यवाद। जय सेवालाल।